कर, बेरोजगार आदमी, अखंड बेरोजगारी चलत हे ओ हमर। त संगवारी हो, राम राम, जय जोहार। स्वागत है आप मन के मोर एक और न्यू व्लॉग में। त संगवारी हो, जैसे कि कल तुमन देखेव कि कल हमन मन जा रहेन मंडी, अउ हमर धान बेचा गे। असल में वो धान हमर यहाँ बड़े पापा घर के हरे, त ओकर धान बेचा गे कल, और हमर धान बिक्री करना भी बाकी है। तो देखथन हमर धान बिक्री करे के कब होथे, काबर कि टोकन जे दिन कटही वही दिन बिक्री करना है। तो आज हमन आज फिर करने वाला हन धान की कटाई, जो कि बाकी है। देख सकथव पीछे ये पूरा बचे है अभी। तो आज जतका बचे है ओला कटाई करना है। देखथन कतना तक होथे कटाई आज। तो बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, मैं जात हूँ धान लुए बर, और सुबह के 10 बजत हे। और आज मौसम भी थोड़ा खराब खराब लगत हे, तो ठंड अभी तक है। और वैसे भी कल टाइम हो गइस त नहाए भी नहीं रहे हूँ, तो नहा दे हूँ सबरे से, तेकर सेती और ठंड थोड़ा बढ़ गए है मोर ऊपर। और वैसे भी सर्दी सर्दी भी लगत है आजकल। तो चलो मैं दिखात हूँ हमर कतका खेत बाकी है धान लुए बर। तो संगवारी हो, ये हमर खेत एक ठो बाकी है, जो सबरे दिखाए रहे हूँ तुमन ला। और आगे और है, चलो दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, ये धान वहाँ तक, वहाँ दिहा ले ते हिते पूरा वो साइड बाकी है, यही मन ला लूना है। आज ये पूरा और ये पूरा बाकी है मन, जतका दिखत है पूरा हमरेच हरे। त पापा एके झन आहे, मोबाइल में गोठियात हे, कोन तो लगा है फोन। दे। अब हंसिया मन। हमारा कपा बिगड़ गए। ये तो दू दिन दारी पहनावत हूँ। जाए हम कहीं कतले बांध हम कहाँ पर मंदिर आए हैं। ये हंसिया बंगाली हंसिया। कै ठन है? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, दो ठो बंगाली हंसिया। पापा जी, तो चल लूबो के? आज दुए झन है आज तो। तो संगवारी हो, हमन मन धान लुई ला चालू करत हन और बड़े पापा बड़े मम्मी मन नइ आए हैं अभी। फिर हमन अभी पापा सुधा दोनों झने चालू कर रहबो धान लुवई ला। तो देखथन आज कतिक तक लुवई होथे, ओकर हिसाब से दिखाहूँ तुमन ला आखिरी में कतका लुवई होही उतना ला। तो चलो धान लुवई करथन, फिर मिलथन आपसे। बाहर ले छील देथे, ओकर बाद। तो केवरी रथे, तेला बनथे अइसने काटे। अरे फोन। बेरोजगार आदमी, अखंड बेरोजगारी चलत हे ओ हमर गाँव। संगवारी हो, आज के हमर धान लुवई में छुट्टी हो गे और मैं दिखात हूँ आज के ठन खेत ला खतम करेन हमन मन। ये एक और ये वो वाला दो, दो ठो खतम हो गे। अउ दो ठो खतम काबर से होइस, काबर कि ये साल बीमारी बहुत ज़्यादा रहिस संगवारी हो, तेकर वजह से फसल उतना अच्छा नहीं है इस साल के, तेकर सेती दो ठो खतम हो गे। वैसे तो यही वाला में 2 दिन धरथे लुवई करत, हालत ख़राब हो जाथे। और वैसे भी आज हमन जेन हंसिया में लुएन ना, वो खतरनाक हंसिया है, चाइनीज हंसिया। मैं दिखात हूँ तुमला चाइनीज हंसिया, ये चाइनीज हंसिया। क्यों, हिला डाला ना? ऐसे के हंसिया ना साउथ के फिल्म मन में रथे, तो ये खतरनाक कटत हे। अउ एकर धार ला देखो कैसे खतरनाक हे, तेकर सेती एला धार बनाए ला घला नहीं लागे। अउ एक ठो ये वाला मला बहुत धार करे ल पड़थे, कनासी में टें ला पड़थे, तो बहुत परेशानी, बार बार टें ला पड़थे, कंझट हरे ये हंसिया मन ह। यही वाला ठीक है, चाइनीज हंसिया, जेला हमन रहन बंगाली हंसिया के नाम से भी जानथें। तो चलो संगवारी हो, चलथन घर, अब देखथन उहाँ के काम बुता का है। वैसे भी घर जाके खाना बनाना है मोला। और हाँ, ये पीछे जो बचिस हे ना, यहाँ से काली ले चालू करबो धान लुवई करे बर, ते वो सीधा बाकी है लाइन में ते वाला। और ये जो अभी लुवई करे हन, एकर ओ पार और है। ओकर बाद मुश्किल से एक, दो, तीन, चार, सात ठो बाकी है, ओकर बाद खत्म धान कटाई। तो चलो चलते हैं घर, फिर मिलथन, ठीक है। तो संगवारी हो, मैं घर पहुंच गया हूँ और आग भी जला ले हूँ और चाय बनत हे। तो संगवारी हो, ये देखो चाय चुरत हे। ये देखो दो झन के चाय बनत हे संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं समाप्त करथन, काबर कि मोर पिताजी जा हे गांव तरफ, काहे कुछ काम भी है और दुकान से सामान भी लाना है, तेकर सेती चल दिस हे। तो आज के ब्लॉग यहीं समाप्त करथन और मोला काम भी करना है, घर के खाना वाना भी बनाना है। तो अगर वीडियो अच्छा लगिस संगवारी हो तो लाइक कर दो और अपन दोस्त मन के साथ शेयर करहो और चैनल ला सब्सक्राइब करहो। मिलथन एक ठन और नए ब्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।